अस्सलामुअलैकुम नाज़रीन, तव्हां ॾिसी रहिया आहियो न्यूज़ नाउ। ओबावड़ो मां अफ़सोसनाक ख़बर तव्हां सां शेयर कयूं पिया त ओबावड़ो में शर ऐं दौंदू तकरार भड़कियूं थियो आहे। धुरियुनि ने हिक ॿिए मथां फायरिंग कई आहे। हथियारबंदनि जी फायरिंग में हिकु ॼणो मारिजी वियो आहे। अफ़सोसनाक ख़बर तव्हां सां शेयर कयूं पिया ओबावड़ो मां, जिते रौंती वारे इलाइक़े में शर ऐं दौंदू तकरार भड़कियूं थियो आहे। धुरियुनि ने हिक ॿिए मथां फायरिंग कई आहे। नतीजे में हिकु ॼणो मारिजी वियो आहे। मोहम्मद ज़मीर शर असां सां लाइन ते मौजूदु आहे। ज़मीर, आगाह कजो हिन वाक़े बाबति। भाई मां तव्हांखे ॿुधायां त रौंती कचे जी हद में शर ऐं दौंदू बिरादरी जी हिक ॿिए जे मथां फायरिंग, जंहिंजे नतीजे में पीर मोहम्मद दौंदू क़तल थी वियो आहे ऐं धुरियूं मोर्चा बंदि थी वियूं। ठीकु आहे, ज़मीर शर असांखे तमामु तर सूरत हाल खां आगाह करे रहियो हो। हथियारबंदनि जी फायरिंग में मीर मोहम्मद दौंदू मारिजी वियो आहे, जॾहिं त धुरियूं मोर्चा बंदि थी वियूं आहिनि। ओबावड़ो मां तव्हां सां ख़बर शेयर कयूं पिया त रौंती वारे इलाइक़े में शर ऐं दौंदू तकरार भड़कियूं थियो आहे। धुरियुनि ने हिक ॿिए मथां फायरिंग कई आहे। नतीजे में हिकु ॼणो मीर मोहम्मद दौंदू मारिजी वियो आहे।